सही के लॉटरी लगल बा। हाँ हाँ। ई कैसे लॉटरी लग गल जी? लॉटरी खातिर टिकट नु कटावे के पड़ेला? ना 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 रो फिर मोबाइल बानू बड़ा का। जी हाँ बाटे। हाँ तो यूट्यूब पर वीडियो देखी ना नु। हाँ हाँ देखी ना हम। हाँ तो रउआ सबसे ज्यादा हमारे चैनल के वीडियो देखले बानी तो हमारा कंपनी के तरफ से रउआ के 1.5 लाख रुपया के लॉटरी लागल बाटे। अरे बाप रे बाप, 1.5 लाख रुपया हमारे के मिली जी? जी, जी। अरे 1.5 लाख तुम सपनों में नहीं देखले जी कभी? ना तो एक के हाथे एक के मुट्ठी रउआ के 1.5 लाख रुपया मिली। ए जी कैसे मिली तनी बताई तो? आवे के पड़ी का हमारा घरे? ना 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 रउआ के घर बैठले मिल जाई। हाँ हाँ। ठीक बा ठीक बा ठीक बा। तब हम जाते नहीं अपन मम्मी जी से बता देवे। ना ना सुनी ना। हाँ पैसा ले हम नु रउआ। हाँ हाँ। तो का खातिर नु खाता के सब कुछ हमरा बतावे के पड़ी नु। खाता नंबर बतावे के पड़ी? हाँ, तो भेजब काची पे। आना तो सुनी ना एगो उपाय और बाटे। का बा बोली?